हेलो, राम राम, नमस्ते, खमा घणी, जय रघुनाथ जी री सा। कई हाल चाल है? एकदम टकाटक। तबीयत पाणी कीकर है? जोरदार, ठोरम ठोर। घरे टाबरिया कीकर है? सब खैरियत है? चलो बढ़िया। मैं आपरो दोस्त भरत सिंह राजपुरोहित है। इण कहाणी रे सिलसिले रे मांयने मैं माथो हाथे लेने एक और कहाणी लेने आयो हूँ गजब री, जिण मांयने हमेशा री तरह आपणे बहुत कुछ सीखणे मिलेला। अटी उटी री फालतू री बातों नी करो, और उणूं पहला चलो आपरी कहाणी तरफ। तो पहला आप इण चैनल ने सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ने, और लाइक, शेयर, कमेंट जो आपरी मर्जी है सब कर दो, ठीक है। चलो कहाणी री तरफ। आपरे आज री कहाणी रो टाइटल है तीन बार हंसणो। तो हुवे यूं कि एक बार यमराज आपरे दूत ने भेजे एक ऐड़ी लुगाई रा प्राण लेवणे, जकी रो धणी तो कदी जातो रियो और हमें लारे छोटी छोटी तीन छोरियां और बहुत गरीब और उणे रोड एक्सीडेंट रे मांयने मौत हो जावे। तो वो दूत जावे और जान देखे तो विने दया आ जावे कि अगर मैं इण लुगाई ने ले गो तो लारे इण तीन छोटी छोटी छोरियों रो कई होई। इण तीन छोरियों रो सहारो ही आ ईज होती और आ ई जाती री। बहुत उणे दुख हुवे और वो बिना विणो प्राण लियो पाछो आवे रो। तो यमराज पूछे कि भाई कई हुयो? जण कहे कि म्हारी हिम्मत नी हुई। जण के देख, हिम्मत तो नी हुई, लेकिन ओ सृष्टि रो नियम है और आपे इण नियम रे खिलाफ नी जा सको और थू इण नियम ने आज तोड़ दियो है तो सजा तो मिलेला। और सजा आ है कि आप जाओ इण मृत्यु लोक माथे, धरती लोक माथे, और उठ तक पाछा नी आ सको जर तक आप आपरी इण मूर्खता रे माथे तीन बार हंस नी लो। वो होचे कि मूर्खता बड़कड़ी, मन में तो होचे कि मैं सही होतो और हमें इने हंसी तो कीकर आवणे री। तो चलो, आज्ञा रो पालन तो करनो पड़ी। तो देवदूत ने, जो दूत, देवदूत को, यमदूत को, विने उठे धरती लोक माथे छोड़ देवे। हमें अठीने एक गरीब चमार जो कि जूता चप्पल बणावणो काम करिया करे, तो वे आपरो थोड़ो बहुत सामान लेवणे वास्ते बाजार निकले घरूं। तो उण पार थोड़ा बहुत पया वे, होचे कि सामान लावांला और जूता चप्पल बणावांला और परिवार रो गुजारो करांला। तो कई वे कि रस्ते रे मांयने उण देवदूत ने देखे और देखे तो विण माथे दया आ जाए, क्योंकि एक बहुत निर्धन हालत रे मांयने उठे छोड़ियोड़ो है, माथे कपड़ा भी नी। तो वो होचे कि किकर करो, लेकिन जको चमार है विने वो भी दया भाव वालो तो, तो वो इने देवदूत ने लियो और विने कपड़ा दूजा पहरान घरे लेगो। विचार तो करियो कि भाई आपणे पया दिया था इण वास्ते कि आपे सामान लेन आ जाओ और आपे तो घर में की नी है, तो ही लेन तो जाओ, पण वो मन में होचियो कि वा कई कोनी, ले जाओ। तो होचियो कि भाई थू कटे रहे? जण के म्हारो कोई घर नी है। कि वा भाई म्हारे घर हाल, लुगाई गालों काढ़ी तो काढ़ी। हमें ज्यों ही देवदूत ने आपरे घर रे मांयने लेन गया और वा लुगाई गालों बरसावणी हरू करी। घर में तो खावणो दोणो ही नी है, ने थे दूजो ने ले आया, नी हो है, नी हो है, हतरे बातों कर दी। तो उण टाइम देवदूत पहली बार हंसियो। जण पूछ्यो कि तू हंसियो क्यों? जण कह्यो कि मैं तीन बार हंस लूं नी, जण थाने बताऊं कि मैं क्यों हंसियो। तो चलो सा, उठूं देवदूत ने घर में लायो। अब देवदूत होतो तो विण पाड़े कला री कोई कमी नी होती। तो कई हुयो कि वो घर बैठो रहो तो उणे चमार रे और चमार बारू आपरे सामान लावतो और जको देवदूत, जो यमदूत कहो, देवदूत कहो, वो अच्छा अच्छा जूता बणातो। अब कलाकारी कोई कम तो वे नी, जो देवताओं रा गण वे, तो वे कम नी हुया करे। तो वे वो बणातो तो धीरे धीरे विने जो जूता होता उणी प्रसिद्धि बहुत होगी और बहुत तगड़ा तगड़ा ऑर्डर आवण लागा। और थोड़ा दिनों रे मांयने बहुत अच्छा खासा पया आगा उणरे पाड़े। तो और जो चमार होतो वो उणे मानतो भी, क्योंकि उणे ध्यान होतो कि आपणे कमान देवे। तो आ बात ठेठ राजा तक पूगी और राजा ने ध्यान पड़ियो जण के कि चलो आपे जावांला और उणे चमार रे खने वो जको वो नयो आयो है विण खनू एक जूता बणावांला। राजा साहब खुद आया और एक विशेष प्रकार रो चमड़ो दियो कि वो बहुत कीमती है और इणा जूता बणाईजे, चप्पल मत बणा दीजे थू कठई। तो इतो कह परो गया परा। तो वो चमार ही है, वो भी उणे हमजायो कि थू इणा बहुत बढ़िया और अच्छी तरीके हूँ बणाईजे, अगर थोड़ी सी भी गलती होगी नी तो राजा थारी म्हारी दोयां री खाल खींच देला। वो तो देवदूत होतो, उणे तो ध्यान पड़तो। तो कई हुया करे कि जिण टाइम कोई मर जावे तो उणे आखिरी रे मांयने वे खड़ाऊ टाइप वाला चप्पल पहराया करे, तो वो इणे जूतों री जगह वो खड़ाऊ वाला चप्पल बणा दिया। तो ज्यों ही वो चमार आने देख्यो तो उण माथे रियो बळगो के थारो माथो खराब होयोड़ो है कई है, थाने मरावणो तो यूं ही मरा दे कनी। हमें राजा ने ठा पड़गो और वो लेवण आया जूता, जणे पछे ए आगे चप्पल पड़ियोड़ा जको जणे कई हाल होई। तो कई थे बस देखता जाओ। महल रे मायनूं एक नौकर दौड़ने आयो और आने कह्यो कि वे उण चमड़े रा जूता तो नी बणाया? के क्यों? के क्यों बळ के नी, राजा साहब जाता रिया और हम उण चमड़े रे जूतों री जगह चप्पल बणाई थी। तो उण टाइम देवदूत दूजी बार हंसियो। थोड़ा ही दिन बाद रे मायने उण नगर रे मायने एक तीन छोरियों रो धूमधाम शादी होती और उण शादी ने करावण वाली होती एक लुगाई। जण कोई कह्यो कि आ लुगाई है। थोड़ा दिन बाद रे मायने उणीज नगरी रे मायने एक तीन छोरियों रो धूमधाम हूँ ब्याह मंडियो। पूरी नगरी ने सजाईजियो और बहुत गजब रुपयो खर्च होयो इण मायने। तो वो देवदूत पूछ्यो कि अड़ो किणो ब्याह है? जण कह्यो कि आ बहुत अमीर लुगाई है, जिणे लारे तीन छोरियों है, खुद री कोई औलाद होती नी, तो और इण वास्ते कोई एक गरीब लुगाई होती, जिणे लारे तीन छोरियों होती और वा लुगाई कोई हादसे रे मायने जाती री और लारे वे गरीबों रो कोई देख्यो कि इणो कुण पाली, जणे आ उणों तीन ही छोरियों ने पाली और हमें वा धूमधाम हूँ ब्याह करे और बहुत अच्छे घराने रे मायने उणों रो ब्याह करे। उण टाइम वो देवदूत तीजी बार हंसियो और उण चमार ने बुलायो और कह्यो कि हमें बताऊं कि मैं उण टाइम कई काम हंसियो तो? जण के बता, कई काम हंसियो? कि मैं पहली बार इण वास्ते हंसियो कि मैं देवदूत हूँ और देवदूत कटे भी जावे नी, जण उठे खुशी होणी चाहिए लोगों ने और बहुत हर्षोल्लास होणो चाहिए। लेकिन लोगों ने बिगर ध्यान थारे घर में आयो और थाने ध्यान नी होतो और थारी लुगाई बोले तो मारे माथे रीहों बळी है, थे बोले तो एक घर में थारो कळियो मंडगो। और दूजी बात माथे मैं इण वास्ते हंसियो कि लोगों ने कहणो ही ध्यान नी है कि अगले टाइम कई हो जावेला। तो देखो, राजा रे बणना तो होता वे चप्पल और राजा बणावणी तैयारी करी वे चमड़ा रा जूता। तो लोग इण दुनिया रे मायने ध्यान नी है कि अगले क्षण, अगले पल कई होवेला, लेकिन तैयारी आगला कितना ही सालों री करने बैठा है। और तीजी बार मैं इण वास्ते हंसियो कि मैं एक गलती करी थी, जिण वजह हूँ आज मैं इण मृत्यु लोक, पृथ्वी लोक रे माथे हूँ। और वा गलती आ करी थी कि एक बार एक लुगाई रा मैं प्राण नी लिया था, ओ होच ने कि उणे लारे तीन छोरियों रो कई हाल वेला, उणे पालेला कुण। और आज उण छोरियों रो धूमधाम हूँ ब्याह मंडे, करोड़पति बोले तो उण पइयों री आज कोई कमी नी है। और हो सकतो कि अगर वा लुगाई जिंदा होती, वा गरीब, तो इण छोरियों रो कई नी हो सकतो और आज गरीब ही रहती। तो किणी ध्यान नी है कि किणी किस्मत किण चीज रे मायने। आज आपां ने कोई देखण लागे कि उण हाथ बुरो होयो या गलत होयो, लेकिन वो कटे नी कटे उण वास्ते सही है। जण बस ए तीन मूर्खता है, इण माथे मने हंसी आई थी। इण कहाणी में आपां ने आ सीखने मिले कि पहली चीज तो आ कि आपां ने ध्यान नी वे कि आपां रे हामी जो आयो है वो है कुण। आपे बिना फालतू ही आपे आपरे मन रे मायने की लॉजिक लगा लो, आपे होच लो, विण बारे रे मायने एक इमेज क्रिएट कर लो और चाहे तो किण माथे हंसो या फिर उण माथे रीहों बळ जाओ कि वो कुण है। हो सके वो कोई बहुत बड़ी शख्सियत है। और दूजी चीज आ सीखने मिले कि आपां ने ध्यान किणो ही नी है, अगले पल रो ही ध्यान नी है, लेकिन आपे आपरी तैयारी करन बैठा हो 3 साल, 4 साल, 10 साल, 20 साल री, जके रे मायने कई ठा नी है कि अगले क्षण, अगले सेकंड आपे जीवता रेवोला, नी रेवोला, दूजोड़ी सुबह तक आपे उठोला या नी उठोला। और तीजी चीज आ सीखने मिले कि किणी किस्मत आपां ने ध्यान नी है कि किणे कटे जावती चमके। आपां ने लागतो यो वेला कि विण हाथे गलत होयो है, लेकिन कटे न कटे ही ऊपर आले री नजर मायने वो सही होयो है। आपां ने लागे कि यार आपां रे हाथे यो नी होणो चाहिए, लेकिन अगर लंबी होचन देखो नी तो आपां रे हाथे वो सही है। उम्मीद करूँ कि आज री कहानी आपने बहुत अच्छी लागी वेला। अगर अच्छी लागी है तो कमेंट करने बताओ कि कितनी अच्छी लागी। और आपरो जो चैनल है उन्हें सब्सक्राइब तो कर दो ही, और हमेशा अड़ी कहानियां सुनने वास्ते बरसा ने फॉलो तो करो ही, और साथ साथ में हमेशा जुड़ियोड़ा रहो इंस्टाग्राम और यूट्यूब दोनों जगह। राम राम, धन्यवाद।